पिछावा से चूक राजा जी एगो होता पिछावा से चूक राजा जी। रुको रुको हेलो रुक जा वहीं बजा दे। बताओ ये तो है ये नहीं खे आपका भी नहीं है आप पहले ही सरेंडर मार दो देखा हुआ बाग पागल इकुल का कह दे रहा हेलो कि एगो होता पिछावा से चूक राजा जी तो लगाई दी चोलिया और अब एगो गाना लागी आ सब लोग झूमी आ DRS म्यूजिक पाइल बा मेहरारू जैसन ओकरा के सर्च क के आ सुनब लोग और अपन ढेर सारा प्यार आशीर्वाद दे लोग लगा दे रे भाई फुल साउंड सुनो ना एकरा के मीठा बजाओ खटाई लेखा मत बजाओ। एकरा ले बढ़िया गौवा में डीजे बाज जाई बजाओ तो बढ़िया से बजाओ ना तो मत बजाओ छपरा ना भैया कि चढ़ी जाता न सबे सीधे सिदरुए जोईसन तमाचा देवेलु कुआरे में हररुए जोईसन 12 भैया अब फुल साउंड में बजा दो बेस में तनी बजाओ अरे मारो मारो